देखो संगवारी हो, ये हमर पारा के तरिया। कई बेहतरीन। ये संझा के बेरा हमर पारा के तरिया के दृश्य हरे, कई मस्त दिखत हे बे। कई बेहतरीन दृश्य, सुंदर सुंदर पेड़ पौधा। अउ ये तरिया ह देख सकत ह संगवारी हो, बहुत ज्यादा एकदम नजदीक आ गे हे। रोड एकदम से तीर में, मात्र सिर्फ एक आदमी या एक ठो गाड़ी बस आ जा सकत हे, इसी टाइप से हो गे हे। नहीं फेर ये इतना बड़े रहिस हे भाई कि एमा चार पहिया चक्का वाला, मतलब ट्रैक्टर हे, गाड़ी बइला, सब चीज चलत रहिस हे भाई, लेकिन अभी एकर स्थिति ऐसे हो गे हे कि एमा मात्र सिंगल आदमी अउ सिंगल गाड़ी बाइक को बस जा सकथे। चार पहिया तो सोचना भी मूर्खता हे ये रोड में। अउ यहाँ सरपंच के बारे में का करना, कुछ नहीं कहा भैया। खैर, कब बनही ये तरिया हा, ओकर हमेशा से हर साल आस रहिथे कि ये साल बनही, ये साल बनही, इसे करके। अउ इसने कर करके निकलत जात हे बे। अउ ये डौकी घाट के ये पचरी हरे, खतरनाक टाइप से पूरा खोला गे हे ये दे। बस थोड़ा सा जगह बस बचे, जबकि ये भी बहुत बड़े जगह रहिस हे। अउ ये पचरी में बढ़िया नहावत बनत रहिस हे, एती पीछे साइड भी पचरी के खना खना गे हे। अउ मैं तो ये घाट में बिल्कुल नहीं नहावं रे भैया, काबर कि कई घाव गिर चुके हंव। ये ते पूरा काई रचे रचे बरोबर दिखत हवय। अउ ढोड़िया के चक्कर में तो बिल्कुल भी नहाए के मन नहीं लगे। फर्रस वाला पचरी हवय, खोलखा खोलखा में घुसे रहिथे। अउ कई सुंदर दृश्य संगवारी हो देख सकत हव, एक नंबर दिखत हवय दृश्य ह। कई मस्त दृश्य हमर गांव के तालाब के। यहाँ पर हर सब नहाते हुए दिखत हो। अउ हमर भाई शेखर कुछ बताना चाहिए तरिया के बारे में। चल बता भाई शेखर। यहाँ अच्छे से कूद दे। चल भाई, वो तो देखा। इतनी बर ले सूर्य देव के डूबती के बेरा हो चुके हे। मैं इतनी वीडियो जरूर बनात हूँ, लेकिन मोर घर वाले मन शायद तक के मोला खिसिया सकत हे, गुस्सिया सकत हे।